तार देव छु जको यहोवा तोन हवाल किजोको जतन करन, वोर वाटीमा चालन रेन, तू कुणसो काम करू कन केलस तोई, कत्ता फरस तोई, तू आचो अकलती चालची। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजेर दाड़ो हापण से भळताणी अगड़ी राजीवर ग्रंथ 1मो हासो 29मो हारीती देवेरी वातेउन ध्यान करते जावां। 2मो हासे माहिती सदा थोड़सेक वातेउन ध्यान करला। दावीद राज सोलोमोनेर याडीती कतोर ग्वाणी बेस्तबाती केरो छे। राज प्रमाण करन कोजोको कांई कतो से आपती माहिती मना छुड़ाय जोको यहोवा देवेर जीवेर स्वागन, जरूर तार बेटा छ जोको सोलोमन मार पचे नायकी करवाळो वेन मार बदले राजेर ताकतार उंपरे ब्यासच कन इस्राएल देव छ जोको यहोवा देवेर नामेर स्वागन कन म तोने प्रमाण किदु जेने आजेर दाड़ोज पूरो करूचु कन को। जना सोलोमोनेर याडी राजेर मुणागे उंदो पड़न नमस्कार किदी। उ केरी छे, मार मालिक छे जोको राज दावीद हर घड़ी बंचिया कन की। जना दावीद राज को, सादोकुने, नातानुने, बेनियाने मा ढें बला मंगाओ कन को। ई सादोक पुजारी वेताणी छे। उज नातान कांई को देवेर भक्तिदार कतो प्रवक्ता वेताणी छे। ये तीन राजेर मुणागे आये। जनाज राज को, तमार मालिक छु जोको मार हकी, मार सेवकीउने बला लेताणी जाताणी, मार बेटा छ जोको सोलोमोनने मार गद्दीर उंपरे चड़ा लेन जान, गिहोनुने लेन जावो। सादोक पुजारीर नाई, नातान प्रवक्तार नाई रेताणी वोन अभिषेक करचे। जना वो इस्राएल उंपरे राज वचे। वोर पच तम ततुरा बुलान प्रचार करो। राज छ जोको सोलोमोन चिरंजीव वचे कन केते कलकारी मारो। इस्राएल उंपरे, यूदावाळेर उंपरे म वोन अधिकारीर नाई नियम करूचु। तम जल्दी यरूशलेमेन वोती भळन आवणो। वोज मार ताकतार उंपरे मार बदले राज वच कन दावीद को। जना बेनिया राजेती को, हनुज वच कन को। मार मालिक राज वेन छिजुको तू, तार देव छिजुको यहोवा वो वातेने घट करिये। तार साथ रोजू यहोवा देव सोलोमोनेर साथ रेन तार राज्यमेती घणो, वो राज्यम उज्जी घणो वच कन बेनिया को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सादोक, नातान, बेनिया, उज्जी केरेतियुल, पेलेतियुल भळन राजेर गद्दीर उंपरे सोलोमोनन चढान गिहोनुन लेन आये। जना पुजारी छ जोको सादोक डेरा माहिती तेल लाताणी सोलोमोनन अभिषेक किदो। जना वो ततुरा बुलाय जना वत गोळा वेन रजोको से जन राज वेन छ जोको सोलोमोन चिरंजीव विय कन कलकारी मारे। कतो राज छ जोको सोलोमोन घणो मोटपण पाया कन कलकारी मारे। वो जन से वोर लार आन वांसली वजाऊ करते, ततुरा बुलाऊ करते, नाचू करते, कूदू करते, जम्मी हालजू घणो खुशी किदे। अदोनिया उ बलाय जोको से दावतेमा र जना दावत पूरो वजे वक्तेमा ये नाचरे जोको, कूदरे जोको आट अटायो। योआब ततुरार आट सांभळन शारेमा ई गड़बड़ कांई कन पूछो। जना पुजारी छ जोको अब्यातारुर बेटा योनातान आयो। जना वने अदोनिया पूछो, तू आचो खबरेती आरुची कन? जना योनातान अदोनियाती को, सासीज आपणो मालिक छ जोको राज छ जोको दावीद सोलोमोनने राजेर नाई नियम करन छे। जन वने गद्दीर उंपर सारी शार फेररे छे। सादोक, नातान, बेनिया, किरेत्युल, पिरेत्युल से सदा वोती भळन छे। गिहोन ढें वन अभिषेक किदे छे। वतेती वो खुशेती नाचते आये छे। जेर वासुज शार सारी गड़बड़ेती छे। तमन अटाय जुको आट ईज। सोलोमोन राजेर ताकतार उंपर ब्यासन छे। राजेर सेवक से दावीदेने धन्यवाद के। वो केरे छे, दावीद राज, तोन छ जोको मोटो नामेती अन धानेती उज्जी घणो सोलोमोन राजेन आवचे। तार राज्यमेती उज्जी घणो वोरो राज्यम वचे। तू राज वेताणी छी, लपण तार बेटा छ जोको सोलोमोन मोटो राज वच कन हनु देव करिय कन के। जना दावीद राज मंचमेर उंपर रेताणी उंदो पड़न नमस्कार करन को, म बंचन रू जनाज आजेर दाड़ो वोजू मार ताकतार उंपर ब्यासने इस्राएल देव छ जोको यहोवा एकीने मन दिनो जेर वासे वोनज स्तोत्रम विय कन को। कतो देवेन अर्जी किदो, देवेन वंदनाल किदो। जना अदोनिया बलाय जोको आदमी चमकन उंदे उंदेर घरेन डगरगे। अदोनिया सोलोमोनेती चमकन उठन निकळन जाताणी बलिपीठमेर सिंगी ऊन पकड़ लिदो। ओर पछे विनती कररो छे, राज छ जको सोलोमोन ओर सेवक छु जको मने तार तलवारेती मार नाक न जूं आजेर दाड़ो माती प्रमाण करनो कन को। ई खबर सोलोमोनेन पूंचगी कतो मालम वेगी। जना ऊ को, अदोनिया आचो अकलेती रतो, ओर मातेर लटा मांयती एक सदा हेट पड़ेनी। लपण ओर मा कांई दोष रीस दिखावतो, कसूर करतो, वन मौतेरो सजा आवच कन को। सोलोमोन राज अदोनियान बलिपीठमे ढैंती बला मंगायो। ऊ आन राज छ जको सोलोमोनेर मुणागे उंदो पड़ो। जना सोलोमोन ओती को, तू घरेन जो कन को। अतेती ई हांसो वेई जारो छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ओ दाड़ू मा राज से गद्दीउर उंपरे एवडी ओवडी जायवाळ, फरेवाळ, ऊज घोड़ो व्यारे निशान वेताणी छे। दर्शनेर ग्रंथी मा से चार घोड़े दिकारे छे। कतो व्यारे डर आवरो छ कन निशान वेताणी छे। अबेर हप्ता येसु क्रिस्तु प्रभु धोळो घोड़ेर उंपरे चढ़न आवचे, व्यार करेन जावचे। जमीर उंपर छ जको से झगड़ेने दाब दच प्रभु। ओर मुणागे हर एक आदमी गोड़ी वाळचे, ऊज प्रभु कन वळकाणी करेचे, हर एक जीभ वन विश्वास करेचे। अगडिया प्रभु व्यार करेने आयो कोनी, एक बाळार नाई ओर सतेर खबरेने ए धरतीर उंपर मालम कीदो। इस्राएलेर मेसियार नाई प्रभु आयो। जेर वासुज येसु क्रिस्तु प्रभु गद्दीर पिल्ला चढ़न यरूशलेमेन आयो। ओ दाड़ू मा राज गद्दीर उंपरज धांसन जायवाळ। अब ते दावीद राज चढ़ो जको गद्दीने सोलोमोन वासु लेन आये। ओर उंपरे सोलोमोनने बेसाड़े। दावीद आंगज को, मार पछे सोलोमोन राज वच कन। लपण अदोनिया राज वणो कन कजुको खबर दावीदेन मालम छेनी जूं वेगो। जेर वासुज दावीद राज अदोनियान मालम छेनी जूं सोलोमोनेन राज किदो। ई खबर अदोनिया सामळन अब से वेगो कन केलेताणी मुंडो फाड़ लिदो। सोलोमोन राज वेगो। अब दावीद मरेर घड़ी परे ढैं आन छे, ओर वडबुड़े ढैं डगर जावचे। अदोनियाने मदत दिनो जको आदमी, ओर ढैं आयो जको आदमी सोलोमोन राज वेते खम ओती चमकन धांसन डगरगे। अब वो राजेने कीड़ किदो जको दुश्मन वेगे। जना अदोनिया ओर दमेन रकलेर वासु डेरा मा धांसन गो, जाताणी बलिपीठमेर सिंगेने काटो पकड़ लिदो। जना सोलोमोन अदोनियार उंपर दया दिकाळो। अदोनिया भारी अकलेवाळो रतो, वन कुणसी कांई कीड़ आपती आयनी कन जतनेती रच कन सोलोमोन हामी दिनो। भाईबंदो, अगडी राजुर ग्रंथ अगडीर हांसे मा दावीद डोकरा छ जूं ओर चारमो बेटा अदोनिया हाटो मारला बड़ो जूं दावीदेर पागती मा छ जको अबीशा, सोलोमोनेर याडी, नातान से भळन किदो जको आचो मतरो छे। ए हांसे मा सोलोमोन राज बणगो, वन अभिषेक किदे, एने राज किदो जको जाग गिहोन। भाईबंदो, ई अदोनिया भारी डरेवाळो, अब सोलोमोन राज कज्जू करनो, ओर मुणागे उंदो पड़न नमस्कार किदो। ओ दाड़ू मा दावीदेन छ जको गद्दी ओज मोट मोट व्याने जीबे, अब वतो गद्दी ओने गद्दावन कुणी सदा खातर करेनी। सोलोमोन राज कन ऊ चढ़ो जको गद्दीउर वड़ीती वन नाम आयो। दावीदेर छ जको गद्दीनज सोलोमोन राज चढ़ो। दावीदेर बच्चे सोलोमोन राज वेन घणो वो, घट वो। अभिषेक करेर वासु पुजारी तेल लाताणे ओर उंपर रेड़े, ऊ पवित्र तेल। ए तेलेतीज राजाउने, मोट पुजारीउने अभिषेक करचे। अतराज कोनी, देवळे मा छ जको विसरावर उंपरे ए तेलेन रेड़चे। करारी पेटी ढैंज ए तेलेने जतन करन रकाड़चे। ए तेलेने सेती नाळी छ जको जागे पर रकाड़चे। एन कुण वतो वो तयार करलेर छेनी। एन कुकन तयार करच को, कांई कांई भेळणो को, दूसरेवन केनी सदा मालम वेनी, एन कुणी सदा तयार करेनी। ए तेलेने अभिषेक करेर वासुज रकाड़चे। भाईबंदो, अदोनिया बलिपीठमेर सिंगेवन पकड़ लिदो। कतो अब वने कांई जतन छेनी कन, कुणी सदा मदत करेवाळ छेनी कन, एकलोज वेगो कन ऊ केलदो। ऊ केलदो जको एक रतो, देव किदो जको उज्जोग वेगो। बलिपीठमेर सिंग देवेर कृपाने, दयाने, मापेन दिकाड़रो छे। ओरो ढोको बार पड़गो जना अदोनिया आचो वेर वासु पवित्र छ जको बलिपीठमेर सिंगेन पकड़ लिदो। ए अदोनिया आंगज आचो रेताणी देवेर खातिर नाई चालो वतो, कतराई को आचो वेतो कांई को। अते हापण सिकलेर कांई कतो चावणो कन पाप करन आखरी प्रे कीड़ आवतेकम देवे ढें आताणी देव देव कन धोकताणी न्वारा करताणी रोवा जेती आंगज देवेर खातरेने ढूंढेर वाचो। हर एक कामेने ओर आंगे ई देवेर खातर क कोनी कन देवेन पूछनो, अर्जी करनो, हनु पूछेरो विश्वासीवन सेवड़ीती कतराई को आचो आशीष वेताणी छे। अदोनिया, योआब कांई केलदे कतो बलिपीठमेर सिंगीवने आखरी प्रे पकड़लां तो देव जतन करेनी कांई कन केलदे। अदोनियान माप लाभो, लपण योआब हत्या वो। ई अदोनिया ओर दल्लीमा केलदो, मन सोलोमोन मोटो सज्जाज घालच कन केलदो। लपण सोलोमोन वन कांई किदो कोनी जूं घरेन मेल दिनो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, वक्ते प्र सोलोमोन राज केलदो कतो अदोनियाने वत्तज वत्तज मारनाके वासु टोकड़ा टोकड़ा करनाकचे। ई अदोनियाज राज वो तो सोलोमोनने हनुज करतो कांई को, लपण सोलोमोन ओरुम प्र दया दिकाळो। अब सोलोमोन अदोनियाती आचो आदमी कन देवेर आंगणेमा सेन रुजु वो, लपण एर पछ सदा अदोनिया आचो आदमीर नई बदलावणी वो कोनी, जना वने सज्जा तपो कोनी। अब हापण से अगड़ी राजूर ग्रंथ 2मो हांसीमा आरेचा, ए हांसीमा आरे छे जको खबरीउने आचो सांभळो। दावीदेने म्वातेर घड़ी ढई आन पड़ी। ऊ ओर बेटा छे जको सोलोमोनने हक दिनो। देख, सेत जन जाव जको वाटीमा म जारो छूं। जेर कारणज तू हिम्मत लालेन गबराव न जूं। तार देव छे जको यहोवा तोन हवाल के जको जतन करन ओर वाटीमा चालन रेन। तू कुणसो काम करू कन केलस तोई, कत्ता फरस तोई, तू आचो अकलती चालची। मोशार धर्मशास्त्रीमा लकान छे जको देवेर हकमेउने, न्यायमेर नियमेउने तू मान लेणो। तार शिचाबर उंदेर हेवामा चालेमा आचो जतनती रेन, मार मुणागे उंदेर पूरो दिलेती, पूरो मनेती सत्यमा रेन चालतो इस्राएल राज्यमेर ताकतार उंपरे ब्यासेवाळो एक तार वेलेमा हर घड़ी रच कन यहोवा देव मार कारणे प्रमाण करन को जको सत्यने देव घट करिये। लपण योआब मन किदु जेने तू वळकन छी, अब्नेरुने अमाशान किदु जेने तू वळकची। इस्राएल फौजरो मोटो ये दीने ऊ मारनाको अब्नेरुने अमाशाने। जेर वासुज अब तू राज छी, तोन कांई आचो लागो जको ऊ वन कर। कांई पाप किदे कोनी जको दी मोट आदमीने योआब मारनाको, जेर वासुज ऊ जरूर मौतेरो सजा पावणो। म अबशालोमेर मुणागेती धांसन डगरगो जना बर्जिल्लैर बेटा वो मार मद्दते वासु आयचे। तू उंदेर उंपरे दया रकाडन तार बल्ला ढैं खुराकी खाईवाळेमा उंदेन भेळ। शिमी क जको तार ढैं छे। ऊ मने सराप देर गाळी दिनो। लपण ऊ मने योर्दाने ढैं भळो जना म वोती को, यहोवा देवेर स्वागन, तलवारेती तोने मारनाकूनी कन प्रमाण किदो छूं। वने निर्दोषीर नई देख मत, तू आचो अकलेवाळो, तू वने कांई करनो को तोने मालम। ऊ बुढ़ाऊ प्रे आचो मात ल जूं छोड़ेर छिनी। कन दावीद हनु ओर आखेर घड़ी प्रे ऊ मरजायेर आंगे सोलोमोनेती को। ओर पछ दावीद मरजान ओर बुड़े बुड़े ढैं डगरगो। दावीदेर शारेमाज दावीदेन मसान किदे। दावीद हेब्रोनेमा 7 वरस रेताणी राज्यम किदो। ओर पछ यरूशलेममा 33 वरस रेताणी राजेर नायकी किदो। से सदा 40 वरस इस्राएलने राज रेताणी नायकी किदो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, दावीद मोटो व्यार करेवाळो व्याराळुज, हिम्मतदारज, लपण सोलोमोन शांतिदार, येसु क्रिस्तु प्रभु समाधानेवाळो वेताणी छे। दावीद विश्वासीदार, लपण सोलोमोन हनु रजु रेताणी आखरी प्रे मूर्तेर पूजामा पड़गो। येसु प्रभु भारी नम्मकमेरो देव। दावीद दयावाळो, ऊ सोलोमोन हनु रो कोनी। सोलोमोन कसुको कतो कुणसो तड़केने ऊ छदरी पकड़ेवाळो। येसु से वक्ते प्रे से घड़ी प्रे भारी दयाने कृपाने मेरेने देवाळो वेताणी छे। दावीद देवेमा नवन रो जको भक्तिदार। दावीद देवेने भारी प्रेमेरो। ऊज सोलोमोन ओर आखिर घड़ीमा देवेने देवेर धर्मशास्त्रमेने विरोध वो जको आदमी। येसु प्रभु से वक्ते प्रे से घड़ी प्रे बाप छे जको देवेमा नवन रो। दावीद देवेर दल्ले सरीको आचो आदमी। पाप किदो तोई माफी मांगो, वो पापे मांयती पवित्र वो, देवे ढैं आचो पस्तायो। भावटी से सदा कतराई को खेवो। सोलोमोनेर दल सारी अनधान्यन छा जको वेताणी छे। पण येसु क्रिस्तु प्रभुरो दल सारी सदा देवेर दल सरीको वेताणी छे। वूज देव दावीद जनुर सेवा किदो, सोलोमोन जनुर नायकी किदो, येसु प्रभु जनेउर वासु वोर दमेउन दिनो, चेलाउर पगेउन धोयो। हनु प्रभु वोन वु कमती करलेताणी वोर आचो गुणने, आचो हेवाने हापणने मालम किदो, हापणने सिकायो। दावीद, सोलोमोन इस्राएल चरित्र माज मोट राज वेताणी छे। लपण येसु प्रभु सेती मोटो, राजेती राज, देवेती देव, प्रभुलेर प्रभु वेताणी छे। वु शाश्वत दाड़ रजको, शाश्वत दाड़ नायकी करेवाळो, प्रेमेरो देव, प्रेमेरो राज। दावीद मौतेर घड़ी परे मंचमेर ऊपर रेताणी वाते कररो छे। वोर दल्लेमा छ जको से खबरे वोर बेटा छ जको सोलोमोनती केरो छे। आदमी से जाव जको वाटेमा केन म जारो छु कन वोर बेटा सोलोमोनती दावीद केरो छे। सासी भाईबंदो, रोमा पत्रिका 5मो हस्सो 12मो हारी कांई केरो छ को आचो सांभळो। एक मनक्यार कारण जगेमा पाप आयो, वोर पापेती मौत आई, वो पापेर फळेर कारण मौत से मनक्यार जाते पर आई। भाईबंदो, पाप कुकन आयो छ को सांभळे कांई? आदामेर मौतेतीज हर एक आदमीन मौत आयो। प्रभुर राकड़ा ठाट वतो, हापण से सदा मर जायेवाळाज मर जावांचा। आंगे क पाचो को जरूर मौतेने खेवरो छे, मौतेमा केन जायरो छे। ये जगेरो यात्रा थम जायन मौतज एक वेताणी छे। मौत कतो कुणी सदा खातर करेनी, मौत कतो सेन डर लागछे, लपण वो सेन आवछे। कीर्तनार ग्रंथ 23मो हस्सो 4मो हारीमा हापण देखां तो, अंधारेमा म फरूं तोई कुणसी आपतीने म चमकुनी, तू मार साथ रेची, तार हातेर लकड़ी, तार दंडा मन हिम्मत दछे। ई मौतेर गैर प्रयाण वेताणी छे। ये जीवनेर प्रयाणने आखरीरो मौतज वेताणी छे भाईबंदो। दावीद वोर मौतेर घड़ी परे वोर बेटा सोलोमोनती केरो छे, सोलोमोन हिम्मतेती रे, अकलेती चाल, देव तोने दिनो जको से सदा जतन कर कन सीखवाड़ी दिनो। हनु करे लारज सोलोमोन राजेर नायकी आचो रचे, घणो वचे। सोलोमोन राज मोटपण पावचे, राज मोटपण पान मोटो नाम काढचे। आखरी परे ये वातेउन हरदी रकाडो, येसु क्रिस्तु प्रभुज हापणने आचो वेताणी छे, वोर गोण, वोर चाल हापणने आचो चलावचे। बाइबलेमा कतराईको विश्वासीदार वेराळु छे। हर एकीमा कुणसीको एक कमती जोर दिखाव करछे, लपण येसु क्रिस्तु प्रभुमा कुणसी कांई कमती जोर, खोड़ के मरका के छेनी। वूज हापणन रखवाळो रक्षक वेताणी छे। येसुज हापणन हरिया भाग देवाळो, कोसल देवाळो। येसुमाज हापणने मोटो भरोसा छे, बळ छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजेर दाड़े लगु वुजी कोणी तमामा येसु क्रिस्तु प्रभुने विश्वास किदी कोनी वत्तो, अब्बज ये वक्ते परे येसुने विश्वास करलेताणी वोर भक्तिमा चालो। कांई वास कत्तो येसुज शाश्वत वेताणी छे, वूज हापणने हरिया भाग देवाळो देव कन अब हापण सांभळेचा। हनु छ जको प्रभुने तू विश्वास करलेन वोर भक्तिमा चालेने आजेर दाड़ोज अब्बज ये घड़ी परे एक करार करले। तू करच जको करारज तोने तार कटमाळेने शाश्वत मेर स्वर्गलोकेमा लजावचे। ए धरती रूपरे तू बंचन रच जत्रा दाड़ प्रभु तोने कतराईको घणो आशीष दचे। दावीदेर साथ रो जको प्रभु, दावीदेर हर एक पापेने माफ किदो जको प्रभु, अब्बज ये वक्ते परे येसु प्रभुड़े तू आताणी तार हर एक पापेने माफी मांगस तो प्रभु वोर मोटो कृपाती तार हर एक पापेने माफ करचे, तोने ढैंग करचे। कांई वास कत्तो प्रभु तोने प्रेम करोचे, तोने प्रेम करेर वासुज स्वर्गलोकेने छोड़ देन ए धरती रूपरे आताणी वो कलवरी सिलवार रूपरे मरजान तार वासु वोर पवित्र लोईने रेड़ोचे। वोर सिलवार वड़ीतीज तोने वोर वासु मोल लिदोचे। तू तार वाळो कोनी, तू प्रभु वाळो वेताणी छी। ई खबर तोने मालम के ई जीवणो।